चोर पोलीस चोर पोलीस चोर पोलीस चोर पोलीस चोर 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 पोलीस सर बरो माल ते काय मार्की रे मरे वो माल या कोण रोट आहे वो आसवता केस बरे माले लाइन मार के दी ओळी मार या चोक सांगो तो गाव ओय नाही लाइन मार हा चोक हा लाइन मार जायची मार पेन्सिल का बाजा पासून मार हा मुचो ओरामो आणि किती चाव मरे ती चाव स्माइल तू मी स्माइल मला पुत या तिंगा होय सर आमगे तितवा चुडवा काजारा तितवा चुडवा आऊ पशिला माय पाय मेली तेक लागोन काजरा सगलो म्हाका कुछ पोटा तेक लागोन काजरा लागोन मातशे बिझी आसतलो हाय प्रॉमिस केलोले आणि तूही प्रॉमिस केलो ना ना हांवें कॉलगेट गेल्ली शट अप तुमक सांगत हांव तुम केशे भाशे ते चोरा धरपाकूच जायो दिस इज माय ऑर्डर यस सर नो सर यस सर तो बाकार एसो गोता न्हिदलो असोता ओडेसा उठतो तो तेका लागून ओडेस जाच पयली सगळ्या पोशाकोन वचूंक जाय साक सारको भरून जावो ओके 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 डन एक काम कर तुवें भितोस या घेवस आनी तूं चोय एसोस हांव चोय थिंगा सगळें कित करपाक चलय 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 वेळ पेडे कोणा काय चलय बेगीन फटाफट काय ना दुसरे तुझे काय ना सकल चोय रे आहा काटा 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 यो यो किती आहे रे स्पीकर यो अरे कित कोता बेगी हो मरे सकाळी आल्याच बेगीन फटाफट यो तिका त्या रूम आसपादे बेगीन फटाफट हांव अरे यो वयर काढ तू किती आला भुया वाला अरे लोकांची चेपडे तोर मरे दो तिंगा किती गिन बसल्यांची यो यो तो बाका रोड पावगो सालो ये बेगीन ओयो अरे ये किती पशाचा ये कुतको ना काय बाबा ये हा विस शी शी. कासार झाले नु कासार झाल्या काय नसो सात पोमेळा सांभाळ हा विस कासे रे राव माशे राव किती मॅट जातोय थंड किती आतले कित कोत रे इरमाव किते काय ना वियर मोरे मार कित कासा कोत रे मार रे
मुगा मुगे कोठा तुम बियर मारी कुठं आलटोय मुगे कोठा कसं आलटोय या आमगे असे मारे सदा चले सात चले. केला असती ये चले असे ये मारे मजाज आ वय वय आम सांगताय चोरी करू गो दे आमगे साका चैल जाल्यार सारखी आपूर पाहिजे सदा न्हू रावत आमकां बन सारखंच तो स्पीकर चोन एकदम बर केल तुवें फॉरेन तो मेड इन जापान तो पकड्या चोय तो हुसतो बरे चॅस चस पायगे पितीस नाही पाका न्हिदलो आसतलो ए उठपा जालतो माशा चोय ही फ्रीज वाऱ्या चोन उची इती इचो एक आल्टी पूर्ण तुवें फ्रीजी शिरी पोटो मरे ती पिशा पळो अरे चपणे तोरा बुया वाट तांकां चोर मुटाई तेणी कापासतात केल मग चालते ऑल स्पीकर आल नाही आमगेला अरे बांगरार भितो साकां को हमर वय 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 बांगरार बितो बांगारा ते बितो गान स्पीकर आपण ती गान दोला सामके त्याक चय रे साका सारखे इस्ती मोसय स्वता आणि 3 महिने पासून चोर करपा नाका आमकां 3 महिने हे पावता रे आमकां आणि 8 दीस आगोस्तानी हुचे रे पिशा पळा भांगरा आमी ना हमरे तोंड अडवपा कितें जाय जालें न्हू वय जाय आल्ले न्हू चय तें कितें आसा भितर चयता हांव चय फ्रीजी बिस्तो आत मात चयता कितें आहा तें आवाज कोणाक रे हे साका कोय किल्या कितू मेळत म्हण तूं साक वयकल्या न्हू हय एक 1.5 लाख तरी मेळो जावो 1.5 लाख न्हू वय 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 1,40,000 वत मरे 5,000 तुम मरे आ गे तांदूरी आलोली आ हाय अरे हे कितें तांदूरी ही चिकन तांदूरी अरे ओ चटाका सायलेन्सर एस मरे हाय अरे कितें आसा ता हा सायलेन्सर बसलेला सर म्हाका धीर अरे तांदूरी मरे ती चोय रे बाबा सोबा सुण्या जांगोडीशे 1.5 लाख मेटो मोठी मरे तो 1.5 लाख जाल्यार बोर जालो ना 1,40,000 वत मरे मग पापास तू मरे तू ना चोयला की ट्रोय काय जावन जावपा जाय 3 आड जावपा जाय तेजे चड म्हाका येवपा जाय बुया हांव येळा स्पीकर कोण चोल्या रे एक काडा रामी मला बरे आलो न्हू गेमी गेमातले रे पंच मारे न्हय को आ 1.5 लाखांनी 50 सवाय पोटा मरे मातशें मारो मारो जाय बाराज चोय बाराज को पात्री मे देती चोय येता हांव पहिले पाट हाता कित रे पोटा भूक लागलो ना रे सगात बाराज घेऊन चल घेन येता अरे फ्रीजेच नाका बाराज मी तो मेजाची असतली सारको आनाडी मरे दोळ सारखे मोठे कोण चयत मरे सोरेल काम दोळ्यांचेर तुमकां दिसना आमी चलते सगळे पातो कॅश म्हणून मागीर कित करया म्हण तूं आसलो तेशें पोतोन मांडून दवरया तू कितींग एक्झिबिशन आयला हय पिता पी नंतर भायर माता तूं सोरान तुक सयत हिचो काडा आलो तिका काडा चड आहे मूर्ती रामी मार्या तू हेड बरे वय, वय, वय वय मारे जोकर हुई अरे जोकर सर्कस आहे नो अरे एक रामी हेळो कडा एक रामी हेळो कडा अरे कित्याक घालो रे रामी खेळो कोण आले रेड जगोण आहे रे. कोणा काही जोकर मारू जाय कोणा तेका पयलो कोण आयला म्हाका रामी कोणा कितू पडलो रे यार तिका कोणाचो आवाज तकली बार मारतो तू घरात कोण आयला जगोणा काय रे? तुम्ही कोण आम चोर मरे चोर बाका उडलो बाका रुटलो जाऊ मार साकाळ आताच पुलिसेक फोन करून आपयता आताच पुलिसेक फोन करून आपयता अरे सालो जाले म्याव पडले ना तर पडा जोय त्या बाकरान त्या बरे पुलिस फोन मारले त्या पुलिस आम दवरून येतलेच ताका लागून हुच्च्यान तर धांव मारपाचो
ओके ओके कोण इल्या पुरा जालो इचे गाडी आता एक हात दाखवया मरे आणि सोमते या ओके, तो ओके. स्प्रे आमर तुमकडे हा. ओके डन डन असं बेगीन फास्ट पावया आमकां स्प्रे स्प्रे घाल बेगीन वाज चिडून दर कुणाका चिडून दर पुस चल गाडी स्टार्ट पण बेगीन फास्ट या झपाच अरे मुको हुई मोटर चलो पाता आय साहेब साहेब बाबू बाबा अच्छा तू स्टार्ट मुको चलो पाहत रे मुको चलो पाहिला केदा मोटर चलो पाहिजे तू तुला तू कडे गाडी चालव पाहिजे ना मुको द्या तू तुला अरे अरे माग चले पुढे अरे आव गाडी चालव पाहिजे ना अरे यार किती पुलिस की ओर माग स्वतः टेंटे बागरान कंप्लेंट को पुलिस हम दूर पोताय दाव बरी ये हाउई पुलिस हम बेटाई हम बेटाई? हां चा चा तो स्प्रे बरो असो ना किती रे गेलो हे हा प्लीज एक काम करूया किते तो सा करूया मरे ओय आणि किया आणि पश किया ओके या चला अरे सा गाडी आ आ, तुमकानी हुई चोर वरपाचे साक मोठा होते आणि धावून येताय शी पळ पळ हटकन या आणि सारख्या जनावरांचे धरून जय ना कानी देरी ना मारुती घायला आहे मिस्टेक होता ए किते ओकरा साक गेल्या काय नसो ओय और साक येता होची चोड येता दुरिया आणि आमगे प्लेसी चोर या आणि मागी सारखे शिकोया ओय चल दोरिया दूर दूर आमचे डान्स होते डान्स हा डान्सर होय मोटरसायकल साडी काढ आणि आमगे प्लेसीचे यो आणि आमका डान्स शिकोय तुम्ही मग खंय वता डान्स करू डान्स करू होताय बेगीन फटाफट हटला हात ये काय बेगीन आमका डान्स शिकोय यो. चल यो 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 आमका शिकोय डान्स कोतात नोकरे आम्ही चेडे उभे जातात रोकडे चेड्याक लागून तुम्ही घालतात कात्रे ते कात्रे पडून शेकरे फुलोयतात मात्रे तुम्ही चेडवा पयली कोतात नोकरे आम्ही चेडे उभे जातात रोकडे चेड्याक लागून तुम्ही घालतात कात्रे ते कात्रे पडून शेकरे फुलोयतात मात्रे
सपना पोऱ्यो गुड्यो जाऊंक पावतात आमकां जाय जाल्यार कितली चेडवां मेवतात कितली चेडवां आमच्या गोपान रावतात आमी तेकोत थोडी आपशीच भावतात सपना पोऱ्यो गुड्यो जाऊंक पावतात आमकां जाय जाल्यार कितली चेडवां मेवतात कितली चेडवां आमच्या गोपान रावतात आमी तेकोत थोडी आपशीच भावतात तोरो नासतना कांय सेक्सो बोना सत्य सांगता तुका फूट सांगोना चोरो मेवना ताका कितें बगोना सोरो पिना ताका वालूर गोमोना तोरो नासतना कांय सेक्सो बोना सत्य सांगता तुका फूट सांगोना चोरो मेवना ताका कितें बगोना सोरो पिना ताका वालूर गोमोना तुम्ही चेडवां पयलीं करतात नोकरे आमी चेडे उबे जातात रोखडे चेड्याक लागून तुम्ही घालतात कात्रे ते कात्रे पडून शेंकरे फुलयतात मात्रे ला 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 अरे छोड़ रे चोड गेले रस्त्यात मरे मुगेने पेढे केली काय बघितलं ते अरे भाई अरे भाई वचो एक कोण तो आ अरे सोदताय तो मनीस तो वच वच हे अकलाचे दिश्टीपणा काळो केल्या चोरा असून दुकानात होताय पोलीस आणि आत फकत हांव हवालदार तो हवालदार उरलो